दीवारे ऊंची हैं गलियां हैं तंग लंबी डगर है पर हिम्मत है संग पाओ पिछाले हैं सांसे बुलंद चली आजादी की जंग। आजाद है नारी के सम्मान में तो महाभारत और लंका दहन की संस्कृति भी हमारी आज श्री संत गाडगा समोर श्री शिवाजी सायन्स कॉलेजतर्फे जो अवेअरनेस प्रोग्राम केला अवेअरनेस जनजागृती खूप चांगला प्रोग्राम आहे आणि त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो आणि असेच प्रोग्राम सुद्धा

Hai, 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 राज्यात बदलापूर अकोला अमरावती अशा अनेक जिल्ह्यात अनेक ठिकाणी महिलांसह अल्पवयीन मुलींवर अत्याचाराच्या घटना घडल्या अशात आता महिला आणि मुलीत कायद्याविषयी आणि स्वरक्षणाकरिता सक्षम असणे गरजेचे असते हाच संदेश देण्यासाठी श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालयाच्या एनएसएसच्या जनजागृती अभियान राबविले चौकात एकोणतीस ऑगस्ट ला महिला सक्षमीकरण या विषयावर पथनाट्य सादर केले अल्पवयीन मुली आणि महिलांवर कशा प्रकारचे हल्ले अत्याचार केले जात आहे याचे सादरी करून महिलांमध्ये जनजागृती करण्यात आली यावेळी शहरातील अनेकांनी पथनाट्याचा अनुभव घेतला क्यों तुम मुझे ऐसे परेशान कर रहे हो चुपचाप कह रहा हूँ तुझे अच्छे से मुझसे शादी कर ले मेरी ਮੰਮੀ हो चुकी है और कुछ दिनों में मेरी शादी होने वाली है अरे भैया जी भाभी की तो शादी होने वाली है सोफाने जमने हां भाई सब पर मैं मेकअप दूंगा ना मेरा चेहरा मेरा चेहरा ऐसे हमारा देश का होता है और इस पर हमारे नेता कहते हैं कि भैया ये सब तो ठीक है इसमें लड़कियों का पूरा पूरा दोष है अरे ये बात उनको समझनी चाहिए कि वो छोटे छोटे कपड़े ना पहने केवल पूरे ही कपड़े पहने अपनी गंदी मानसिकता का दोष एक औरत के साथ डाल दो क्या मेरा डब्बा धक्का निकाल मुझे उन की नजर से बचा पाया और उस पर हमारे को धर्म गुरु क्या कहते हैं अब ऐसी अवस्था में लड़कियों को अरे होते आजच्या महिला आणि अल्पवयीन मुलींनी जागृत असणे गरजेचे आहे असा संदेश सुद्धा पथनाट्यातून सादर करण्यात आला हमारा अकेला न क्या हमारी सुरक्षा की गॅरंटी आहे कोण सुरक्षा की जिम्मेदारी भैया हर लड़की को प्रोटेक्शन पुलिस देना सके पर इनको भी समझना चाहिए कि अपनी जिम्मेदारी खुद वो निभाए पुलिस पर पुलिस कानून पर कानून समाज पर समाज फिर से अपने, अपने कर्तव्य से बस बहुत